सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, अब की ईद पर बहुत बड़ टक्कर होके जा रहल बाटे। दूगो हीरो के जवाब में तीसर का हीरो एकदम आ रहल बाटे। जी हाँ, लोग बता दी कि पवन सिंह और दिनेश लाल यादव निरहुआ के टक्कर देवे आ रहल बाटे। युवा दिल के धड़कन रउरा लोग के आपन चहेता स्टार प्रदीप आर पांडे चिंटू जी। जी हाँ, लोग के बता दी कि जब से उनकर फिल्म दुल्हन चाही पाकिस्तान से सुपर डुपर हिट भइल बाटे, तब से युवा दिल के धड़कन बन गई बाटे। भोजपुरी सुपर स्टार के गिनती में उनकरो नाम शामिल हो गई बा। भोजपुरी या दर्शक लोग के दिल में स्थान कायम कर ले बाटे। एगो भोजपुरी इंडस्ट्री में नया पहचान, नया स्थान, नया हर चीज कायम कैले बाटे। जौन हीरो के नाम हटे प्रदीप आर पांडे। जी हाँ, लोग के बता दी कि अब की ईद पर उनकर एगो फिल्म रिलीज होके जा रहल बा, जौना फिल्म के नाम हटे ससुराल। जी हाँ, अब किस ईद पर ससुराल जी हैं प्रदीप आर पांडे चिंटू जी। जी हाँ, लोग को बता दी कि ईद पर पवन सिंह के फिल्म तबादला रिलीज होता, तो उन्हें दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म जिगर रिलीज होता, तो इन्हें प्रदीप पांडे चिंटू जी ससुराल जाए खातिर बेचैन बड़े। जी हाँ, यानी ससुराल फिल्म लेके आइल बड़े आई हैं अब की ईद पर। अब देखी कि तीन गो हीरो, जबरदस्त हीरो के बीच घमासान होके जा रहल बाटे, तो अब की के बाजी मारी तो देखे वाला विषय बाटे, समझे वाला विषय बा कि अब की ईद पर केकर सिक्का बुलंद होके जा रहल बा। दिनेश लाल यादव निरहुआ पटखनी तना खइहन, पवन सिंह तना खइहन कि प्रदीप और पांडे चिंटू, ई दोनों जना के हवा में उधिया जी हन। अब तो आवे वाला समय बताई, हमनी के देखे के काम बाटे, हमनी के देखे सन कि तीनों जना के फिल्म में सबसे ज्यादा भीड़ कौना फिल्म के तरफ आकर्षित लोग होता टे। तो आवे वाला समय बताई। तब तक रुआ लोग हमनी के चैनल से बना रही, जुड़ा नहीं, बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई रुआ आपन चैनल से जुड़ जाई।